ब्लॉग। तो संगवारी हो, गुड मॉर्निंग, जय जोहार, जय छत्तीसगढ़। Have a good day, beautifully day. तो स्वागत करता हूँ आप मन के यो रुद्र ब्लॉग्स में। देख संगवारी हो, जैसने मैं पहनता साले उसने जो हराम को पहने में चालू कर देता तेरे औकात में। आगे भाई। ओला काट दूंगा। बुबर ब्राई। बुबर ब्राई। तो संगवारी हो, स्वागत हमर यो रुद्र ब्लॉग में। तो संगवारी हो, आज जाथन हमन कोरबा राजेश भाई के शादी में और साथ में हमारे दे सब कोरबा मा लुट जाही कंगना बिलासपुर मा बाली। ये कोरबा के तय जन चसवारी। कोरबा गलत हो गया। जहाँ घर है तो छत्तीसगढ़ के था रे। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन कोरबा राजेश भैया के शादी मा। आप मन ला कल बताए रहूँ कि कहीं जाने वाला हन, ओला मैं नेक्स्ट ब्लॉग में बताहूँ ऐसे करके। वो तो सतर्क रहें, सावधान रहें। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, मिलथन फिर रास्ता में। तब तक के लिए जय राम, जय जोहार। फिर से यार मोला मन पीछे में भेजत हे, एक तो इसने तबीयत डाउन है, कोई दया मया नहीं करत है। वीडियो बनाबे तो हम तोला आगू में बैठा। नहीं, कहना क्या चाहते हो? दया मया कर दी जी कि मैं चालू कर। जहाँ बैठे उसका सुते रही, दरवाजा का सुत गए रही, उठ भी उठ के नहीं उठे, जाना मानो हम सुते हैं। देखा पीछे प्रकार सुते रहे। ले भैया, पीछे से कर दे। चलो ठीक। ये लड़का है ना, पीछे नहीं बैठना चाहता, काबर एला टट्टी होती। वो बात अलग है, वो बात अलग है। हम जिए मरेंगे साथ, हम जिए मरेंगे साथ, दुनिया याद करे। हम जिए मरेंगे याद, दुनिया याद करे। हम जिए मरेंगे याद, दुनिया याद करे। ओए, ओए, कैसे हो भाई? ओए सर। चलने लगे, चलने लगे। ओए सर, सब बढ़िया? गाना, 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 गाना सुना, गाना, गाना। कहि देबे पिया ला संदेश। पिया तो सेटिंग है। पिया। कहि देबे पिया ला संदेश, अब बछर के दिन आगे रे सुवना, कहि देबे पिया ला संदेश। आहा। कहि देबे पिया ला संदेश रे। अब बछर के दिन आगे रे सुवना, कहि देबे पिया ला संदेश। ओकर बाद चलथे। हाँ, लिमवा के डारा। घोड़ा रोवे घोड़े सारे मा, घोड़े सारे मा वो, हाथी रोवे हाथी सारे मा। घोड़ा रोवे घोड़े सारे मा, घोड़े सारे मा वो, हाथी रोवे मैं तो गाना गा, ठीक है? धीरे से यार, बड़ हाल से। एक चल। एक दल रेंगे हाथी, साथ में दो। एक दल रेंगे हाथी अउ घोड़ा, एक दल रेंगे ऊँट। गा भैया। फैन मन के बातें लगे। ए, आय, हमन ना कांटोल पहुंच गए हन, अउ इहाँ ना पेट्रोल डलात हन, अउ साले मन ना, फैन मिल के, फैन मिल के, ये तो भाई। फोकट में डालिस हे 3000 के, फोकट में। सही में? आओ, अब नहीं दी पैसा। 150, 150, 150। ए बाबू, ए बाबू, चल दो। चलो, चलो, चलो। सीधा जाना है क्या? हाँ, सीधा ही जाना है। चलो बता। जुग जुग बुड़बो, जुग जुग बुड़बो, जुग जुग बुड़बो, जुग जुग बुड़बो। गीत मया के गावो, तैं अगासी के बन जा सूरज रे, मैं चंदा बन जावों। जय जोहार। तो संगवारी हो, हमन पहुंच गए दूल्हा राजा के गांव में। कौन गांव है भाई? कुसमुंदा। कुसमुंदा, जो कोरबा के पास में हवे। अउ हमन दूल्हा राजा से मिल गए हैं। ये हरे हमर दूल्हा राजा राजेश भैया, जेला आप मन ह जानत हो, नहीं जानत हो तो जान लो, एकरे शादी हेबे, एकरे शादी में आए हन, फुल एंजॉय करबो, खूब मस्ती करबो, मजा आई। अउ बहुत बहुत बधाई हो भैया आप मन भी आओ, ब्लॉग तो बाद में डाला ही यार। कोई दिक्कत नहीं है। दूल्हे राजा। एंजॉय कर सकते कम से कम। 4 साल बाद मोरो होती। तो अभी अकरहा धूप है, चलो अंदर में चलते हैं फिलहाल। बाकी वीडियो में बने रहो संगवारी, तुमन फुल, आज तो फुल मस्ती करबो हमन ह सब जन। चलो बैठा, बैठा। आप मन ला सजावट दिखाता हूँ घर के आप मन ला। राजेश भाई के शादी में भैया मिलिस हे और साथ में मिले हे मोला पुष्पा भाऊ, पुष्पा पिक्चर के हीरो, ओकर बचपन के। पुष्पा बोल। पुष्पा। बोल पुष्पा। झुकेगा नहीं साला। पुष्पा। एक बार, एक बार, एक बार बोल। पुष्पा बोल। पुष्पा बोल ना। तो अभी हमर बीच में हे जाने माने कलाकार, कोरबा के सुपरस्टार कॉमेडी किंग, जेला अभी बेस्ट अवार्ड मिले हे, है ना भैया? ऐसे नहीं बोलना है। राशि लिखवाई के। और संगवारी बिल्कुल बता दो, ये गलत बात है। तो हाँ, मिले हे मोला। हाँ। लेकिन गलत बात है। मार खाए डौका के अवार्ड मिले हे। जे अवार्ड ला मैं रख के खुद दुख पात हूँ, तो मैं चाहत हूँ कि ओला मैं रुद्रा भाई ला प्रदान कर दो। मोला? दे दो। मोला? भैया ला जानते छो, नहीं जानत हो तो जान लो, काबर यो रुद्र ब्लॉग में इसने स्टार मन आवत जावत रथे। गरीब गरीब घूमत रथे, मतलब, हाँ, इसने समझ ले। मोल ले गरीबे मान ले, अबे मन ला घूमत फिरत रथे इसने, तो अचानक आइस हे, तो मोला पहचान रिस गए, अरे भाई, ते यो रुद्र ब्लॉग के ओनर। हाँ, बहुत बड़ा तो हाँ भैया, मैं ही हरों। त एकदम रिक्वेस्ट करिस गा मोर कले कि भैया, मैं आप मन के ब्लॉग में आना चाहता हूँ। बिल्कुल सर, मोर तो काम है आप मन ला ब्लॉग में लाए के, ऐसे कहिके। तो चलो, आज वो मौका मिलिस हे, अच्छा लगिस भैया? बहुत अच्छा लगिस भैया, आप मन से मिल के सांस नहीं आथे। सांस नहीं आथे। अउ, अउ, अउ। बहुत बड़े फैन हूँ भैया मैं, आप मन ला बातें नहीं कर सकूँ भैया। अउ, अउ, अउ कुछ फेंक ना मोर बारे में थोड़ा सा। अच्छा, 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 बोल ना मोर। अब भैया, मैं भगवान के जगह में तोर फोटो ला रखे हूँ। हाँ, अच्छा, अउ, अच्छा। अउ मैं बाहर जाथों टट्टी खोली में घलो तोर फोटो रखे हूँ। Oh my God। सोचे वाला डब्बा में पूरा तोर प्रिंट करवा दे हूँ। Oh my God। उतने तो बड़े संगवारी हो, भैया। यहाँ तक कि चड्डी भी रुद्रा कंपनी पहनता हूँ। कम, कम, ये ज्यादा हो गए थोड़े से। तो संगवारी हो, आप मन देख सको, बहुत बहुत धन्यवाद भैया। ऐसे ऐसे मोर फैन हेबे दुनिया में, आप मन खुद देख सकथो। ये हमर चैनल के नाम भी नहीं जाने ऐसे करना। एक झन ये आगे। कहाँ से आता है? ये भी बहुत बड़े फैन है मोर। पाँव पड़ा। तो संगवारी हो, इसने वीडियो में बने रहो। अभी तो फुल मस्ती मजाक करबो, अभी तो मजा आने वाला है, फुल शादी एंजॉय करबो। 4 दिन। नचे नचे। अरे यहाँ, यहाँ नचे नचे। अरे नहीं रे यार। Hello guys, meet my new जीजा। मोर जीजा हरे, नावा जीजा बनावे वाला, जो राजेश के जीजा है, मतलब अपन के जीजा हरे। तो मैं जीजा बहुत बड़े सिंगर कैलाश खेर, सिंगर नहीं, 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 चुप ना, मैं बताऊँ। ये है ना, कैलाश खेर साथ में पार्टिसिपेट कर रही, तो कैलाश खेर हरे ओकर बाद नहीं, हाँ, गॉट इंडिया डांस में जा रही से गाना गाए बर। ठीक है। वन, एक ठो गाना, वन, टू, थ्री, एक्शन। गाना, ओनली वन। ठीक ना? या। I'm a street dancer, I'm a street dancer. हाय रे जमी मेरी, ओ आसमां मेरी, सारा जमाना है मेरा। यूं चलते चलते जहां शाम ढल जाए, कर लूं वहीं पे बसेरा। सारी जवां यहाँ नचे नचे, नचे नचे। हंसी यहाँ नचे नचे। मानो न मेरे यार, तुमको है हमसे प्यार। औआ, औआ। औआ, औआ, औआ। अभाड़, औआ, औआ, यह नच नचे। औआ, औआ। सॉरी, मस्ताना है। तो, रूप तेरा मस्ताना, प्यार मेरा दीवाना, भूल कहीं हमसे ना हो जाए। रंगीली आंखें, रंगी नशे में, रूप तेरा मस्ताना, प्यार मेरा दीवाना, भूल कहीं हमसे ना हो जाए। तो संगवारी हो, ये पूरा हमेशा शादी भर में एंटरटेनमेंट हमारे साथ होत रही, भांटो साथ, तो हमेशा बने रहो। तो स्वागत है काटी न्यूज चैनल में, हमारे साथ में पुजारी के डौका हवे। दुनिया। वजन ज्यादा होगा, वजन ज्यादा होगा। अच्छा, हाँ भैया। अरे भाई, तो भाई हमन आज आए हन हमर छोटे भाई राजेश के शादी में। बिहाव, बिहाव। शादी और ब्याह अलग होता का रे? भाई, अलग अलग होता है। अरे चील कहीं सगा चील हो, महानदी के चील हो। भाई के बिहाव दे नाचे के भाई का चील हो।